पेला काटत। तो कचहर पेला ते काबर काटत रानू? कचहर पेला काबर काटत हस? झम संगवारी हो, संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त स्वागत हे रानू के सीजी ब्लॉग में। त मैं हंसिया धर के आज मोर बखरी के बुता करत हंव संगवारी हो। त काय बुता करत हंव तेला मोर वीडियो में बने रहव आखिरी तक के। काय काय बुता करत हंव ते सब्बो आप मन ला पता चल जही। त अभी तो फिलहाल में हा मोर कचहर तको कहिथे एला अउ बर्राकस तको कहिथे। मतलब दू ठक एकर नाम हे। अउ दे हा कोचई पान, ए अलग पान हरय, हाँ। है नहीं? त ए हा, एला बतात हंव, दिखात हंव। ए दे देखत हव संगवारी, ए दे, ए हा मोर अतेक ऊंच हो गे हे, ए दे। अब मोला बठवी हे झन समझ, हाँ, मैं ह मीडियम हंव, 5 फुट अउ के अंगुर कहिथे तइसने। एला भुइयां म रखे हंव, तरी ऊपर ले देखा त देख लेवा भाई, जइसे टांगे नइ हंव। ये देख, ये दे, जेन मेर मैं खड़े हंव, तेन जगह यहू एकरो डेढ़ कल खड़ा करे हंव। अउ ये देख ले, तोल बड़े। अतका ऊंच ऊंच हे, ए मन हा। अब दे मेर एकर पेड़ हे संगवारी, ते हा दइसे झांपे झांपे हे। ए दे दिखत नहीं नक्शा? हाँ, ये हाँ। दे। अइसने झांपे झांपे हे, ए मेर पेड़ हे तहन दइसे। त देती ले दइसे रेंगथे। नानचुन मोर नोनी हा, महू छा रेंगथंव, मइनखेच मन रेंगथन, हमी मन घर रहइया। तब ए हा रद्दा ला छेकत हे संगवारी हो। हाँ। अब ए दे ट्रैक्टर आही, तेला रमन दे। फोन देही। ट्रैक्टर काबर आही? इही तिर धान पान धर के आथे, तब हमर बारी बखरी ला सफा करे लागही। हाँ। त मैं कहिथंव, कतको ए दे अइला अइला गे हवय, ए दे अहू मन ह, ये दे। त ये सब चीज ला अलग करके ए दे फेंक देथंव। तलघस ले एमन ह सुखाही, तहान जला देबो। हाँ। काबर ककरो दुआरी म कचरा फेंकबो? हाँ। हमर दुआरी म भले फेंक ले। हाँ। अइसे बात हे संगवारी हो। त ई मन ला फेंकत हंव, ए दे बूता करत हंव। अउ हमर ह तो एसो अब्बड़ मोटा मोटा गे हे, यहाँ दे। हाँ, बहुत बाढ़ गे हे ना। भारी बाढ़ गे हे। ओ साल नहीं जाना रहिस। ओ साल नहीं बाढ़े रहिस भाई, अइसना, हाँ। अउ बात अइसे ना संगवारी हो, एमा राखेच ला मैं नान नान के कुरहो देवत हंव। हाँ। अब ए पागे गप गप ले खातू, आई? खातू पागे त पोला जमीन में अब एला पोंग पोंग ले बाढ़नाच हे। आई? त एकर हमन ह भाजी साग घलोक रांधथन। ए खजवावय नहीं तेकर सेती। हाँ, त संगवारी मन ल मैं बता देथंव, बने सुंदर लौकी आ, यहाँ लाम लाम लौकी फरे होही ना, त चार पाना एला कर लहा, अउ आधा तुंहर लौकी मखना लोवा कस, तहन मखनाच भाजी कस बने सुंदर तिंवरा दार में डार के रांधबे त अब्बड़ मिठाथे गोई, त हमन रांधथन। अउ भाजी हे? हाँ, एकरे भाजी हा। अउ ये दे हरय काय कहिथे ओला दे? रामफल। का हरे नोनी? रामफल। रामफल। हाँ, त रामफल। त देख ना, ए दे एक ठक ह दुहेक जात ले, ओ दे झांपे हे। ए दे डेटका मन हे। हाँ। ए दे, ए दे। ए दे, ए दे, एकरो डेटका हे, ए दे। हम बियारा साफ करे दिन आगे ना। ए दे, ए दे, कमती लंबा हे। ए दे, रात बिकाल के आबे त जौहर सांप बरोबर। हाँ, करे करे हे। राख लेके करिया करिया। हाँ। अइये मा पाना डारा नइ हे त ए दे, एकर पाना डारा ए मर गे हे। अउ देती ल देखबे अउ कोकवा एकर नक्शा छाने हे। त एकर सेती सब ला सफा करत हंव। हाँ। सफा करे के दिन बादर घलो आगे, अइसे बात नहीं। अभी ना ये सुक्खा हे, त ए मेर के जिमी कांदा मन ला मेहा कोड़ के निकालहूँ। हाँ, काबर अतका ऊंच ऊंच होगे ना, यहाँ दे जिमी कांदा, ए जिमी कांदा नहीं का, काय कहिथे ना, कोचई कांदा। कोचई, हाँ। कोचई कांदा, बर्राकस कांदा, त खनबो, साग खाबो एकरो। तेकर सेती। त ये सब बहुत खा डरेन हमन, असकटा गेन समझ। तेकर सेती अउ बुढ़ा तक होगे। मनखे त मनखे, यहू मन असकटा गे। हाँ। तेकर ले अब मैं बाढ़ा त मोल पउल के फेंकही रे, अइसे कहत हे। हाँ। त ए दे संगवारी हो, इही बूता ल करत हन। अउ अब हमर कोती तो एकर बरी उरी नहीं बनाए, बरई कहत रहे। थोकन आने आने हो जाथे। हमर कोती बरी बनाथन त कमसइयच के पोंगा के बनाथन। अब एकर पोंगा कतको मोट्ठा रहय, काय काम के? फेंकाहीच भर। हाँ। तइसना तइसना किसा हे संगवारी। अब एकर कांदा ल खाथे धन नहीं, एकर कांदा ल बरी बनाथे धन नहीं, तेन ला कमेंट कर करके बनाहा संगवारी हो। अउ देखिए दे थोकन में मोर कांदा भाजी घलोक नार हे, ओकरो बर ढेखरा गड़ियाहाँ अइसे कहत हंव, दो बीच में, नहीं तने दिही बीच में, ए दे, तहन ए दे देख ना मोर पताल ह, ए दे कइसे होगे। मरत हे। ए दे, चिरपोटी पताल ह। ए दे, दू ठक फरे हे वो। ई मन बर ना अइसे ढेखरा गड़ियाहाँ, तहन अइसे चघही, ए दे, अइसे मैं खड़े तेने जगह गड़िया देबो। तहन ए दे, अइसे चघही कहत हंव। ए दे, तहन सीधा बने फरही। अइसे। त दे का फूल हे, का दिखत वो? भसकटे कस दे। कहाँ भसकटिया का? ये फूल हे। ये कइसे बया गे हे दई? ये दे। हमर बखरी में कहाँ भसकटिया आही गा? ये तो भांटा ए। मोला उसने दिखत था तो। भांटा पान ए, देखे दे कतेक सुंदर। कांटा, कांटा। भांटा ए ते फरही त पता, यही ए देती तो हाथ डुहरू घलोक धरे हे वो। हाँ, हाँ। ये सादा भांटा हरे। सादा भांटा हरे। ए दू ठक डुहरू धरे हे हाथ डुहरू। त एला हमन ह लगाए नइ अन संगवारी हो, न जगोए नइ अन, है नहीं, ए हरे हमर लमेरा भांटा। लमेरा भांटा पेड़, तेला एकर बाबू ह कहत रिहिस, "देख ले, ए भसकटिया कस लागत हे," कहत हे। मानत हंव गा, भसकटिया फूल अइसनेच रहिथे, हाँ। ए दे, नहीं, लेकिन पाना डारा म तको फरक रहिथे ना भाई। भसकटिया मन ह तरी तरी म छछले रहिथे। अउ ए ह तरी म नहीं, ए ऊपर वाला ह। त ऊपर वाला। कोन चिल्लाथे दोती दे? वो घर वाले। त हे करा कहाँ से का वो? ढेखरा? हैं? ढेखरा। हाँ, ढेखरा ल दो मेर गड़ियाबो। ए बर? कांदा नार बर? कांदा नार बर। देख ना, ए दे जाम पेड़ में चघत हे। हो, हो। ए दे, दे ह। चढ़ा देना। ए दे जाम में चघत हे। तान ए ह नहीं बाढ़े सकही। तेकर ले इही कांदा ला ना, ए दे नार ला। हाँ। दे में ढेखरा गड़ियाहूँ, दो में ढेखरा गड़ियाहूँ। तान बने सुंदर। एहा चढ़ही। चढ़ही, त अइसन में हाँ। एक मुठा निकल जथे गा, सांझ कन डार के चिखना बर बने हो जथे। त पानी ह नहीं आवत हे, देख नहीं दे। अब ओती ले आवे सब कहाँ हे? अइसे ओती ले नरधी बना दे, अइसे एती ले नरधी बना दे, देती ले। अउ सब पानी अइसन में माही, अउ पलही अउ पलोबो। त संगवारी मन ह बारी बखरी बूता कर डरे हे, हमन तो बारी बखरी बूता में दे भिड़े हन भई, देती मन ला चतवा डरे, अउ चतवार के ओ दे डहार ए दे कोरा माटी लेबे रिहिस हे संगवारी हो। त अभी गोबर पानी हमन लिपे के वइसे शुरू नइ करे हन, करबो बहुत जल्द। दरब के राखत हन, अइसे में काहे दरबबे त बने माटी बइठथे नहीं हे। हाँ। तइसने हे। त ए दे बने सुंदर अतका ल दरपे हन। अब माटी ह बइठही, तहान अब दइहान जाबो गोबर सइते बर। अब हमर घर गाय बछरू रहितिस संगवारी हो, त दतका, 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 दतका सकेलतेन, अउ सकेल के बने लिपतेन। बियारा ला त हमर घर तो गाय बछरू नइ हे, त काय करबो, दइहान जाथन। एदे राउत भाई मन दे देथे। हव, त चार झउहा नानथन बोहो के, सपाट सपाट। बिहनिया ल जाथन 8 के बजत ले चार खेप डोहा डरथन। डोहा डरथन, तेकर बाद तहन लिपे सुरुच करथन। त अभी हमन ह ओतेक जल्दी नइ लिपन संगवारी हो, जइसे कि हमर धान पान ह एदे चारे दिन के गेल लुआही अइसे कही ना, त आज असन लिपबो, बहारबो, ओइसने करथन। त अकतहा लिप के रखबे, त अपन अपन ले मांगथे संगवारी हो, मैं फुसुर फुसुर गोठियावत हंव ओकरे सेती। आही बाही सब सुनही, तेकर सेती। जल्दी मांग मांग के दे। हाँ, अई देकर बियारा बखरी अब्बड़ जल्दी तैयार हो गे हे या, इकरे ह लिपाए धवाए हे, तेकर ले कुढ़वन देबे का चारे दिन बर, अइसे कहाथे। त ते सब चीज तैयारी ल कर डरे, त कोन ल नहीं किबे, गाँव बस्ती में रहिबे त। तेकर सेती मैं चतुराई करके वइसने करथंव। मैं ह मर मर के दइहान ले गोबर नान के लिपहंव संगवारी हो। अउ मंगइया मन वइसने करथे। मंगइया मन बर थोकन कुढ़वन देबे का, त थोकन कहाथा, त थोकन दतकीच लतकीथे। यानी एक ट्रैक्टर, दू ट्रैक्टर लगे। कमेंट करके बिल्कुल बताहा भाई, अगर मैं सही कहात हों त, गलत कहात हों त, है नहीं? त मैं ह ना, ओसने के सेती अउ थोकन ढेरियाथंव संगवारी हो। हाँ, अउ सुनत होही त देख ले, वीडियो बना बना के डारथे दई, हमन पउर बर एकर बियारा ल मांग परे रहेन त, अइसे कि कही, तेकर ले अब कइलिही त कइलिही, अब केहे हे, अउ मांगे हे, अउ हम हकीकत के दे रहेन संगवारी हो, त कइसे नी बताबो? त सब ला अपन संगवारी मन ला बतावत हन, हई, अउ बपरी बपरा मन ह देखथे, टाइम निकाल के हमर वीडियो ला, त काबर नी बताबो संगवारी? तइसना तइसना हमर गाँव के किस्सा कहानी हे। अउ वइसे तीर तार में रहिबे त नहीं घलो कहात नहीं बनय। अब नहीं लिपाए त बहाना मारत बन जही, लिपाए बहरात नहीं हे, तोला कुढ़ोए बर हे, त तिही ह धान धर कहात हस अगवा के, तुहरे लुआही कहात हस, त चार खेप गोबर ल नान ले, अउ लिप डर, अउ धर डर, अइसे कि वो एक ठक बूता करे ल महूँ बाँच जाऊँ। त मनखे मन चतुराई, नहीं तोर बियारा ल लिपहां, तेकर ले मोरे बियारा ल लिप डरहां दई, अइसे घलो कहिथे। तेकर ले तोर धान ल रखहां, तेकर ले मोरे धान भर ल नहीं रखहां दई, महूँ ह। तइसना तइसना किस्सा संगवारी हो। त अउ अब काय बूता करबो, चल बता। त तेला कइसे कस रानू तेहला? एला? कचरा ल, हाँ। एदे राचर ला खोलहां, तहन डबरी पार में लेग लेग के फेंकहां। त इही मेर भुर्री पार के नहीं तापतेन वो घाम, ठंड के दिन तो हो गे शुरू अब। बिहनिया बेरा बार देबो कइसे? त बिहनिया बेरा गद गद ले पानी छीते बरोबर ए ह कच्चा हो जाथे शीत में। दग जी के पूरा तो सुखा सुखा गे हे। सुखा सुखा गे हे। त नहीं फेंकन? ओ दे संगवारी हो, त हमन ह अपन छोलान अतका ल, अपन छोलान नहीं भाई, हमर बियारा ल छोले हन, त छोलान अतका ल एक तीर में रखे रहे हन, एला सुखाही त फेंकबो अइसे कहिके, त भुर्री बार के तापबो बिहनिया जुअर अइसे कहि कहाथे। त अब बिहनिया बेरा इही ला बार देबो सब ला, तहन भुर्री तापबो संगवारी हो। हैं, त जे मन ह मोर चैनल में नया होहा, ते मन बिल्कुल मोर चैनल ला लाइक करहा, सब्सक्राइब करहा अउ बेल आइकन के बटन ला दबाहा अउ मोर वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करहा, हैं, अउ बने बने देखे करा अउ मोर वीडियो कइसे लगथे तेला कमेंट करके बिल्कुल बताए करा। अउ हाँ भाई, लाइक कमेंट करे बर तो झन भुलाहा, है नहीं, लाइक घलो करहा, कमेंट करहा अउ सब्सक्राइब एकर सेती करे ल कहाथंव संगवारी हो, ताकि मैं रोज नवा नवा वीडियो बनात रहिहंव, वो सबसे पहिली आपे मन ला देखे ल मिलही। त ठीक हे संगवारी हो, त मिलथन अब अगले वीडियो में। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।